पुलिस 5 महीना अॻु फोत थियल पीसनि मथां चोरी जो केस दाख़िल करे छॾियो आहे। पुलिस फोती पीसनि नवाब अली महर मथां सोलर प्लेटूं चोरी करण जो केस दाख़िल करे छॾियो। SHO पारां फोती पीसनि जे वारसनि खे थाणे ते पेश थियण जो हुकुम ॾिनो वियो। फोती पीसनि जे पुट एहतजाज कंदे चयो त 6 महीना अॻु फोत थी वियल वालिद नवाब अली महर मथां सोलर प्लेटूं चोरी करण जो केस दाख़िल कयो वियो आहे। मामले जो नोटिस वठी इंसाफ़ फराहम कयो वञे। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कंदासीं। पिराले पुलिस 5 महीना अॻु फोत थियल पीसनि मथां चोरी जो केस दाख़िल करे छॾियो आहे। पुलिस फोती पीसनि नवाब अली महर मथां सोलर प्लेटूं चोरी करण जो केस दाख़िल करे छॾियो। SHO पारां फोती पीसनि जे वारसनि खे थाणे ते पेश थियण जो हुकुम ॾिनो वियो आहे। ही अहम ख़बर आहे जेका अव्हां सां शेयर करे रहिया आहियूं। पिरालो पुलिस 5 महीना अॻु फोत थियल पीसनि मथां चोरी जो केस दाख़िल करे छॾियो। पुलिस फोती पीसनि नवाब अली महर मथां सोलर प्लेटूं चोरी करण जो केस दाख़िल करे छॾियो। SHO पारां फोती पीसनि जे वारसनि खे थाणे ते पेश थियण जो हुकुम ॾेई छॾियो। हीअ अहम ख़बर आहे जेका अव्हां सां शेयर करे रहिया आहियूं। पिरालो पुलिस 5 महीना अॻु फोत थियल पीसनि मथां चोरी जो केस दाख़िल करे छॾियो। फोती पीसनि जे पुट एहतजाज कंदे चयो त 6 महीना अॻु फोत थी वियल वालिद नवाब अली महर मथां सोलर प्लेटूं चोरी करण जो केस दाख़िल कयो वियो आहे। मामले जो नोटिस वठी इंसाफ़ फराहम कयो वञे। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कंदासीं। पिराले पुलिस 5 महीना अॻु फोत थियल पीसनि मथां चोरी जो केस दाख़िल करे छॾियो।